अउ लइका मन के काय चपकत हस भई, पूरा चपक चपक के हवा ल ओसका डरे। आधा शीशी खेलौना ले हस, खेलहूँ कहिके देखत रहे हँव, त देख न, निमगा चिपट गे हे। गैस चेक करत हँव, वो कोन में एखर हवा फूलत हे तेन ला। त तैं इही फुग्गा म खेलबे? त अउ कोन फुग्गा म खेलही? तुम्हर बर अलग फुग्गा आथे वो। काय वो अलग फुग्गा आथे वो? ये फुग्गे त आय हूँ, हाँ। बने कुर्सी म बइठे हस महारानी बरोबर। भात साग ल जल्दी कर रांध देते, फेर जल्दी जल्दी नहा लेते। जब तक गैस ल नइ भरवाबे, तब तक नइ रांधव जल्दी। बता देहूँ तोर पहले। गैस भरवा, जल्दी खा अउ रांध। त गैस बर पैसा इकट्ठा करे रहिथंव, तेन ल त खर्चा कर देथस। तैं ह? तैं इकट्ठा करथस? त। वाह, भारी इकट्ठा करथस। मोरे पैसा ल मही उठाथंव, अउ मोही ल धमकी देथस। त तैं कहाँ ले पैसा लाथस? पथरा फोरथस? त कइसे? मैं कमा के तोला देथंव, तब तैं ह धरथस वो। सुन ना, कमा के देते ना, तब मोला सुनाते, नइ देवत तब मत बोले कर, समझ गे, देथंव कहिके। त तैं नहीं वो, तैं का काम करथस त? मैं का काम करथंव? मैं घर के काम करथंव, नइ जानस का? त मैं नइ करंव घर के काम ला। का काम करत हस? रांधत हस? ओदे लकड़ी ल चीर दे कहात हंव, चीरत हस। त लकड़ी ल चीरहूं त पैसा मिलही? त काम तो होही, बाहर म जा काम करे ला। धान पान लुए ल जाबो, अब धान पान अब नइ जान, हम तो धान पान लुवइया देखत हन। अदे घर दुआर ह अभी झाड़ू थोड़ा थोड़ा लगाए हे, इही दे, तभो परेच हवय। ये दे, ये दे देख, अगरबत्ती ला फेंक दे हच ए मेरन। ये सब ला उठा के ते सुसींत ला रखते एक जगह, तेन कहाँ पाबे? तैं नइ रख सकत हस ता? त अगरबत्ती ला काबर टोरत हस? कान खजवात हंव। त एक ठी अगरबत्ती हो गे खराब। कहाँ हो देत हवय? तेल डार दे, तेल डार दे कहिथंव कान म। तेल? तेल, तेल। हाँ, तेल। तेल वो तेल। का तेल डारथे कान म? त जेन तेल डाल ले, फरी तेल, अंडी तेल। कामा ज्यादा असर करथे? फरी तेल म घलो असर करथे। त फरी तेल डार दे, डार दे के कब के हो गे कहात तोला? फड़फड़ फड़फड़ करत हवय। का जात हव? फड़फड़ फड़फड़। का जात हव? नइ जानव। अरे मतलब का ह फड़फड़ात हे? कान ह। त चंगचंगही तैं खुद ह त फड़फड़ाही नहीं त का करही? ए भाई, तोर मुंह ला बंद रख, मैं तोर में बकवास करना पसंद नहीं करंव। वो लइका मन के फुग्गा ला रख देबे, फोरबे मत खेल खेल के। नहीं, नहीं, बाद म फेर ले दे बर रोही फेर। लाबे नहीं? कइसे? बोल ना। अउ जल्दी कन भात साग ला रांध दे कर। नहीं रांधो दे, फेर लाइन हा गोल होगा, मैं नहीं रांधो। रहन दे। खाबे बोर के। पता है। महूँ खा लहूँ। मुंह ला देख ले कर वो कभू कभू, चेहरा ला देख ले कर। ना, छेना मुंह के। अब मैं का बोलंव रे भाई? हाँ, त मुंह ला बंद रख, मत बोल। ते अपन आप ला अति स्मार्ट समझथस। तैं सही समझथस। सलमान खान कहिथस। त संगवारी हो, देख सकत हा, इही आवय हमर घर के नौकरानी, मालकिन। अउ इही ह हमला रांध पो के देथे संगवारी हो, त हमन पेट भर खाथन। ए दे, तैं बोलथस तेला मैं सब समझ जथंव। एखर चेहरा ल देख सकत हव आप मन। अउ इही ह ना हमर घर के खरतरहिन ए, जो हर चीज के ध्यान देत रहिथे। ए दे, देख सकत हव। अउ ए दे देख सकत हव। काय देखबे ओती वाला, कतका सुघर साफ सफाई हे, नहीं दिखत तोला? अपने जैसे करे हे संगवारी हो, इही दे, जाने? तोर ले सुघरे हंव, समझ गे, मोर एड़ी के धोवन म नहीं आज। अउ अभी मैं ला दूहूँ वो कपड़ा, का कपड़ा कहिथे वो, ब्लाउज, त मशीन वादे माढ़े हवय, तुरंत खड़ ले चालू हो जाही। अउ कुछ दूसर चीज सिले ला कहिबे, त सिलय नहीं। काबर सिलबो त? अपन बर ले हन। त तैं अपनेच भर ला सिलबे। त काबर नहीं सिलबो? अउ एक चीज अउ बतात हंव भाई, ये देख सकत ह, इही ह मोर असली भाई हे। जान डरे हे, जान डरे हे सब, असली भाई ला सब जान डरे हे। अइसने धीरे धीरे गोठियाय कर, चिल्ला चिल्ला के झन गोठियाय कर, जाने। त ठीक हे फेर, ये देख सकत ह, ओदे छेदत हस फेर। तैं मोर में माइंड गरम मत कर भाई, मैं बता देत हूँ। तोर माइंड ह ठंडा कब रहिथे, जेन गरम होही गो?